हाँ जी ले ले ए जो सब चली ए जो ले आई जौन माल होई तौन ले आई हट महाराज ले आई मन करे अंडी जौन ले आई मन करे की हो करब माई ले जौन ले रहता के मुंह में माई मुद्दे ले बिया करवाजे जड़ गई किरकुन का बैल बा अरे टेबल पे पहले चढ़ जाई तबे करा के गाड़ी पहले बहुत बोले भाई जब पेट में रहता कर बाबू एक लाइन कर सुमिरन में नाम ले आनी आता ना ई बहिन चोद गरम भाई पहले बूढ़वा के बहिन चोदे दो उसके बाद इनकर बहिन के चोदो पहले बूढ़वा के बहिन के चोदे दो चाहे दो ना ऊ हवे दो आहा अरे बाप रे देख रे ए पेचकस के भातार हो अरे तो हां पेचकस के भातार हो ई रा मामा देखा ताकर दारू हमारा ला छोट बा होई बड़बा एनियाले ढुका के हम निकाल गाड़िया पड़े खींच दे तना पावर बा काहे ना पारल जी ये बबुआ बने के तना लेकिन तोरा खानदान भर के जितना में खर्ची चलता होगा लोथा ब्यास के उतना पॉकेट खर्चा रोज होता है हो जानम तर अरे तोरा बहिन का तोर खानदान भर तरकारी बेचत हार गिले तेरा बहिन का रे अरे अरे बक्सर हाट में अब नयका भोजपुर में एकर बाप सब दिन भिंडी बेचल सकरा बहिन ओकर बेटा के दिन दुनिया बदलल त घर दुआर बनौल सकर घर दुआर देखले बनी टाटी के घर रहे बेटी एकर माई के मुंह देखला के बाद बुझला नु कि रानू मंडल के मौसी है विचार करब आई हमरा के अतना ही गाड़ी देले बा अरे करब अतना ही हमरा का करियोले बा सुनील भैया हे शनिचरा बाबा ए शनिचरा बाबा एह जन्म में त करा गोड़ में मरले बा लकबा अगला जन्म बाहर दे तोरा टेढ़े हो जा बड़ा हमरा लाज लागल बा सुनील भैया जरूरी बा ए मंच पर हमरा के केहू गाड़ी केहू ना हमरा के देले रहला एजा हम अभियंता जी से गोले बनी कार्यक्रम एजा हम सुदर्शन यादव जी से गोले बनी कार्यक्रम सभे कोई आई रहुए लेकिन लोथावा ना ससुर ते अपना के बनतर ब्यास देखो देखा तनी टेबुलवा में मुड़िया ढुकौले बा टेबुलवा में ना पाहुन सार के वैसा रिश्ता बा बूढ़ो ब्यास कोनो अपन बहिन के घरे नहीं खन रखले ना उनको बहिन के कोनो खाते होई चाहे केहू के बहिन अपना घरे नहीं खी हर आदमी पाहुन बा हर आदमी सार बा लेकिन तनी सार के पाहुन कही देब नु त तीनों कर पिछुती फूल के तुमा हो जाला आ जहां तनी पाहुन के सार रौरा कह दी पाहुन के यदि सार रौरा कह देनी त बुझाई कि ओकर बहिन भाग गइल बा मुंह पर साथ गइला पानी पड़ गइल बुझाई के गार पे हाटा काट ले बा अब देखी औरी कहता जे 1.5 पाना बात यही बोलले बा 1.5 पाना बात यही बोलले बा हाय कहता जे बूढ़ा बहिन अपन घरे नहीं रखले ना हम नहीं रखले ई हमनी का संस्कार ना हो हमनी के बहिन जब सियान हो जाली तो दूसरा जगह हमनी के शादी कर दिले जा लेकिन ई अपन बहिन दूसरा के लगे बियाह ना करे ई अपन ला अरे जाए देखो अरे जोरे ससुर भगवान करी कि रौरा 11 को बहिन के मालिक बन जाए यही मालिक से हम कामना करो 1.25 लाख भगिना हो जासो 1.25 लाख भगिना हो जाए 52 लाख कमी कोनो ना रह जाए हां जी अतना हनी का मन बढ़ल बा एकर बाबू धागा बांधत दाढ़ी बनावत मर गइले ना तो देखी सरकार प्रमुख साहब हां जी दिलीप बाबू बोली एगो आदमी जो बैठल बा लइका उ कड़ियावा देखी सुतल कड़ियावा बड़ा बोलता कड़ियावा उ लइका जब ब्लेडवा वाला हम गीत गवनी हां शुरू में गाड़ी तो कहता कि जहां जाइले ब्लेडवे वाला गावेले 6 गो बहिन कर भागल बिया अरे बबुआ जानता रे हम 3 गो भाई है 2 गो हमारे से छोटा एगो हम 3 गो भाई बहिन हमरा है नहीं खे अरे करियावा अरे डो अरे डोमा मारे लाओ तो मालवा भैया मालवा अरे तेरा बहिन का उठ बूढ़ा ब्यास एगो के बाप के चोदल तई हवे ना बूढ़ा एके भाई नहीं खन 5 भाई बाड़े एगो बहिन इनका है आ बहिन के शादी तई बड़ी दूर कर देले केसरी टोलावड़ी बहिन के बियाह कर देले गुड्डू बाबा के मोहल्ला में अरे एक दिन का
भइल कि इनकर पाहुन इनका बहिनिया के 2-4 तावर मार देले। हाँ इनकर पाहुन पति पत्नी के झगड़ा बा, इनकर पाहुन इनकर बहिनिया के 2-4 तावर मार देले। हाँ 2-4 तावर मार देले, इनकर बहिनिया फोड़ दिले। हेलो बूढ़ा भैया कहला कि बिहार के शेरे बिहार हम ब्यास आई हर आ तरह तोरा बहिन के तार पाहुन मारता। हाँ। पांचों भाई पगड़ी बांध के दीदिया हाँ। का भइल है? का बोला चल पाहुना मरले हा चल घर चल चल 5 भाई बानी से हट्ठा कट्ठा बानी हाँ चल घर लाड़ के दुख होई पूरा चल चल बूढ़ा के गाड़ बिक जाए चल दीदिया तेरा घरे कोनो दुख होई चल पाहुना मारत त बहिन फोड़ना तोरा कोनो दुख ना होके दे 5 भाई बानी से तोरा लाड़ के दुख होई चल तोरा के पेलत करवा दे चल ता तोरा लाड़े के कमी बा 5 को तेरा भाई बाड़न सका का एक घाट खड़े के बाड़न सा चल अभी रामो चीज जियो तारे वो पेल दी हैं ए ये लोग के देखिए झलीवाह लोग के कोरस वास ई